जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगी हो। आज मैं अपन एक यूट्यूब चैनल सीजी भाऊ के शुरुआत करत हूँ। एमा मैं हा छत्तीसगढ़ के गीत और संगीत के रिव्यू करहूँ। रिव्यू में मैं बताहूँ कि ओमा का विशेषता है, का कमी है, और कैसे सुधारे जा सकत रहिस हे, है ना? तो जो कमी बताहूँ, एक आलोचना के तौर पे मत लेना, या आलोचना के तौर पे लेहो भी तो ओमा सकारात्मकता के साथ लेना कि भाई हाँ, ये गलती होइस, तेला सुधारे जा सकत रहिस, तो इसे वाकई में सुधारना है। अगले जोन गीत बनही, ओमा ये चीज ला ध्यान देंगे। तो ऐसे टाइप के सकारात्मक भाव के साथ ही अगर आलोचना लेहू आप मन, तो आप मन में ही सुधार होही, आपके ही उत्कृष्टता में वृद्धि होही, आपके ही क्वालिटी इम्प्रूव होही। तो और दर्शक मन ला भी ये सीखे के, समझे के मौका मिलही कि हाँ, कि गीत में कैसे सुनना चाहिए, गीत ला कहाँ ध्यान देना चाहिए, कहाँ आनंद आना चाहिए और कैसे आनंद आना चाहिए, है ना? तो दर्शक मन भी थोड़ा स्मार्ट हो जाही रिव्यू देख के। तो कलाकार और दर्शक दोनों के लिए फायदेमंद है रिव्यू देखे में। और बिल्कुल मोर चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लो, ताकि सभी गीत के आप मन ला रिव्यू देखे बर मिले, समझे बर मिले, आनंद ले बर मिले। और जतके गीत ला समझे के कोशिश करिहो, ओतके बार सुनिहो भी, तो एखर से व्यू भी बढ़ जाही उनकर मन के, आप मन ला सीखे के भी मौका मिलही बार बार सुन के, और ओकर मन के गीत के व्यू भी बढ़त जाही। दोनों झन ला फायदा है, एक झन ला सीखे में फायदा है, एक झन ला व्यू बढ़े में फायदा है, है ना? मोर कुछ फायदा नहीं है। मैं बस अपन अतके चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में जो भी कलाकार हैं वो उत्कृष्ट हों, उनकी रचनात्मकता में सुधार हो। और अतके उद्देश्य है कि माता, छत्तीसगढ़ माता के नाम रोशन होए, हमर छत्तीसगढ़ कलाकार मन के नाम ऊंचा होए, है ना? बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़ साथियों। बस चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लेना, लाइक कर देना, है ना? और सब्सक्राइब करिहो त वो घंटी के जो निशान है, थोड़ा दबा देना, ताकि आप मन ला हर गीत के रिव्यू मिल सके। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।